बड़ अद्भुत होथे कि बिछौना म पड़े पड़े पवित्र जीवन जिए के योजना बनावत ह। हमर उठे तक सबो कुछ सुहावना होथे, ओकर बाद समस्या शुरू हो जाथे। कतेक झन ला लगथे कि बिछौना म पड़े पड़े पवित्र जीवन जिए के योजना बनाना आसान हे? मैं कहत हूँ, घर म कोनो के आए तक के सब संग मिल के रहूं अऊ जैसन सब झन आए तो मोला समस्या होना शुरू हो गिस। कोनो संग ना होए तब तक मोर रास्ता बिल्कुल बढ़िया, फेर कोनो के आ जाए से कहानी अलग हो जात रहिस। हमन बने करल चाहत हन, फेर आखिरकार हमर से बुरा हो सकथे। अऊ सबले तेकर सेती कि हमन ला जरूरत होथे आत्मा अऊ देह के काम करे के बारे म अऊ सीखे के, अऊ प्रभु ह बताए होए बात हमन ला मुश्किल लगथे। एकर कारण ये हमन ला निरंतर गर्व के आत्मा काम करथे, जे हमन ला सख्त बना के अपन इच्छा ले हमर से काम करवाथे। बताओ, हमर कल्पना प्रभु के कल्पना ले बने हो सकथे? कभी हो सकथे त का? हो सकथे? मत्ती 16 में जब पतरस हा प्रभु यीशु के विरोध करे रिहिस, त प्रभु यीशु ओला अपन क्रूस ऊपर जाए के विषय में अऊ अपन दुख सहे के विषय में बतात रिहिस। अऊ पतरस कहिस, "नहीं, नहीं, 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 प्रभु, ऐसे आपके संग नहीं, आपसे दूर रहो, आप संग ही ना होए।" फिर यीशु ह पतरस डहर मुड़ के कहिस, "मोर से दूर हो शैतान, ते मोर बर रुकावट हे, ते मोर बर रुकावट हस।" वो जानत रहिस शैतान पतरस के शरीर के द्वारा काम करत हे। फेर ऐसे होए के पाछू कारण ई रहिस कि पतरस में कुछ समस्या रहिस, अऊ समस्या घमंड के रहिस। अऊ आप सीखू कइसने प्रभु ह इस समस्या ला सुलझाइस, अऊ हमर म दीनता निर्माण करथे, जेकर हमन म विकास होए, जैसे चाहत जगाए जाए ले सबले सुंदर मसीही गुण हे। जे सब मसीही गुण के हमन चाहत रखथन, ओमे सबले पहली हे विनम्रता, दीनता, सौम्यता अऊ लीनता, काबर कि ये समस्त स्वभाव गुण हे यीशु के। अऊ मजेदार बात ये हवय, लोग मन दीनता ला अक्सर निर्बलता ले जोड़थे, पर अइसने बात नहीं हे। सही परिभाषा हे बल ऊपर नियंत्रण रखव, मतलब आप साहसी होके घलोक दीन हो सकथव। अऊ वास्तव में एक ठन सच्चा दीन इंसान ही साहसी इंसान होथे, काबर कि दीन इंसान बने तरह ले जानथे कि ओमे कोनो बात नइ हे, फेर सबो कुछ मसीह में हवय। अऊ जानथे महान काम उ सिर्फ प्रभु के कहे पर कर सकथे अऊ प्रभु के अधिकार म रह के कर सकथे। सच्चा दीन इंसान प्रभु ले ई कहे बगैर घर ले बाहर नइ निकलथे कि मोला आपके जरूरत हे अऊ आप ह मोर मदद नइ करेव तो मोर हाथ से आज सिर्फ मूर्खता भरे काम होही। तेकर सेती एक ठन सच्चा दीन इंसान प्रभु ले हमेशा इही कहिथे कि मोर मदद करो। दिन में 100 घाव इही कही, काबर कि हमन ला मदद चाहे होथे, जे प्रभु के इंतजार करथे। जे प्रभु के इंतजार करथे, उ ज्ञानी होथे। ज्ञानी लोग मन खुद ला जतका ज्ञानी समझथे, ओतेक ज्ञानी कभो नइ होथे। बाइबल कहथे, अगर ते प्रभु के बलवान हाथ के नीचू खुद ला दीन करहू, त उ सही समय में आप ला ऊंचा करही। जब भी मैं गर्व अऊ दीनता ऊपर सिखाथंव, त बिल्कुल अइसने सन्नाटा छा जाथे। फेर मोला आज आप ला बताना चाहे, कइसने भी हो, मोर बर सबो कुछ ठीक रहिथे, काबर कि कुछ संदेशा मजेदार हे, त कुछ गंभीर स्वरूप के होथे। गर्व के बारे में कहो तो गर्व के रूप फंसाए वाले होथे। घमंडी स्वभाव के लोग मन कभो ई नइ मानथे वो घमंडी हे या घमंड ओकर जीवन के समस्या हे। एंड्रयू मरे के एक ठन किताब पढ़े त गर्व मोर घलोक जीवन के समस्या रहिस, अऊ मैं नइ जानत रहेंव गर्व अऊ दीनता के बारे में। वो किताब मैं 25-30 बरस पहिली पढ़ेंव, अऊ ओ बेरा मोर आँखी खुल गिस, का बताऊं, मैं खुद म मनोवृत्ति देखत रहेंव। अऊ जब मैं किताब पढ़ के खतम करेंव, तब मोला एहसास होइस कि जो बात प्रभु बर निकम्मा हे, वो बात आज घलोक मोर भीतरी से, फेर मैं जानत नइ रहेंव। मैं दीनता अऊ गर्व ऊपर अभ्यास श्रृंखला लिखत रहेंव, फेर बाद में मैं ह उ छोड़ डारेंव, काबर कि कोनो ओला नइ खरीदिस, काबर कि जे लोग मन के ओकर जरूरत रहिस, वो डर ले ओला खरीदत नइ रहिस कि कहूं दूसर ला देख ले। देखो, घमंडी मन बर ये कहना मुश्किल हे कि घमंड मोर ठन एक समस्या हे, फेर शायद उ सबले बड़े अऊ सबले धोखेबाज समस्या होथे। मिसाल के तौर ऊपर, जब कोनो बात कर रहे होथे, तब आप ओकर बात ला बीच में काट देथो, काबर कि आप सोचथो कि आपके बोलना ज्यादा अहम हे। इहे ते हे घमंड, इहे घमंड हे। अब का मैं ह अपन ध्यान खींच ले हूँ? कोनो ला ना चाहत होए, जब आप अपन बात कहन चाहत हो, तो वो हर्ट होथे। ओ, घमंड। आज के सिखाना मजेदार होए होतिस अउ हवाई जहाज में बैठना अउ भागना। एकर आगू कार्यक्रम के संचालन करही पास्टर डीनो। आप ई सभा काली तक, का ई सभागृह में कोनो के संग समस्या है घमंड के? माफ करना, ऐसे कहना मुश्किल लगत होही तो घमंड हवय। मुश्किल होथे कहना कि मैं गलत रहूं, मैं गलत हूं। कतेक घाव शब्द कहना हमर बर बड़ मुश्किल होथे, मैं गलत हूं। मोला दुख है, कृपया मोला माफ करो। ये दीनता के शब्द है। गर्व के आत्मा जेमे होथे, ओकर बर एकर प्रयोग मुश्किल है। ओला हमेशा लगथे कि हमन ला खुद के बचाव करे ल चाही, हमेशा बहाना, अउ जे कुछु गलती दिखथे, ओला बिल्कुल छिपाना है। दीनता बड़ सुंदर होथे, ओकर द्वारा हमेशा शांति मिलथे। पूछव जन, वो हमर जीवन में बहुत शांति लाथे। 1 यूहन्ना 2:15। अउ बिना घमंड के कोनो भी विवाद उत्पन्न होना नामुमकिन बात है। नीति वचन में अइसने लिखे है, झगड़ा अउ लड़ाई केवल गर्व के कारण शुरू होथे, दूसर कोनो कारण ले नहीं। जब दू झन विवाद करथे, त दूनों खुद के कहिना ला साबित करे ल चाहथे, कोनो भी दीन नहीं होए ल चाहथे, अउ हमन गलत हो सकथन, ई माने ल नहीं चाहथे। जब कोनो के संग आपके बहस होथे, तो यदि आप रुक के कहू कि मैं जाही, रुको भाई, हमर ऐसे मोला लगथे, मोर से गलती हो सकथे। ऐसे कतेक घाव होए है, शायद अभी भी घलो की होए होही, तो बहस खत्म होही। अउ एक ठन बात है, बहस करना बिल्कुल बेमानी है। जे कार्यक्रम आप देखत हो, ओकर फिल्मांकन होए लुइजियाना के हीलिंग पैलेस चर्च में। कतेक बरस तक ले ओकर समाज के स्रोत होएन अउ चोट खाए होए लोग मन तक पहुंचे के कारण शरीर होथन। उ चर्च के पास्टर त घलोक आमंत्रित करे हों घमंड के समस्या ऊपर चर्चा, दीनता के प्रतिफल बनाए बर। त शिक्षा के डहार मुड़े से पहली देखबो एक ठन झलक। त पास्टर डीनो, हमर संग दे बर शुक्रिया। त आज हमन थोड़किन अउ देखबो दीनता के बारे में। हाँ। वाकई में एक ठन विषय है। त आपके जीवन में ऐसे का कभू होए है कि आप ला ऐसे लगिस कि वाकई में प्रभु ह मोला दीनता के बारे में एक ठन बहुत बड़े सबक सिखाए है? बताओ हमर दर्शक ला। हव, मोला सुरता है बाइबल कॉलेज के वो दिन। हाँ, हाँ। मतलब जब आप बाइबल कॉलेज में होथव, तब आप अपन धुन में हमेशा रहिथव। सलाह देते हो आप, सही है ना? जब मैं बाइबल स्कूल में रहे हूँ, तब मैं घलोक बिल्कुल ऐसे रहे हूँ। मोला बने तरह ले सुरता है कि बाइबल के स्कूल के दूसर बरस में रहे हूँ। अद्भुत है सच में। अउ मैं अपन धुन में भगत रहत रहे हूँ, खुद ला दूसर ले ज्यादा श्रेष्ठ समझत रहे हूँ। हव, अउ कुछ अइसने देखव, मोर करा ई हवय, आप मोर से संपर्क कर सकथव, मैं इही होथव, जब मन चाहे मोला पुकारव, अउ मोला नइ लगथे कि मोर शब्द म कुछ अर्थ रहिस। ओमे सिर्फ मोर अहंकार होतिस। मोला सुरता हे कि एक घाव हमर अध्यापक के संग लिफ्ट म जात रहेन, अउ एक ठन बुजुर्ग इंसान रहिस। वो हमन लिफ्ट ले नीचू डहार जात रहिन, अउ स्टॉप बटन दबाइस अउ घंटी बजे लगिस। मोला सुरता हे, ऊपर देखिस अउ मोर से कहिस, "बेटा, प्रभु ह तोला बलाथे।" फेर तोर अहंकार के बदबू कॉलेज में फैल गे हे। अब लिफ्ट में वो अलार्म बजत रहिस, ring, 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 ring. मैं ओकर करा देखत रहेंव, त बोलिस, "तोर घमंड बर त पश्चाताप करव, नहीं त बेकार जाहू।" फेर ओहा लिफ्ट शुरू करिस अउ वो चले गिस। ओकर प्रभाव मोला आज भी घलोक सुरता हे। वो रिहिस बड़ रूखे, फेर मोला ओकर जरूरत रिहिस। अउ हमन जे कुछ भी हवन, अउ हमन जे कुछ भी बने करथन, वो केवल हमर में बसे वाले प्रभु के कृपा होथे, ओकर बिना हमन वास्तव में बिल्कुल शून्य हवन। अउ जब आप ला एक ठन ऊपरे स्तर के दीनता रखेल होथे, त वो दूसर के सेवा बर सिद्ध होएल चाही। यीशु ह कमर बांधिस अउ अपन चेला मन के गोर ला धोइस। का सबक हे? देखो, मोला अपन जीवन में, मोला यकीन हे, ई आप ला घलोक भाही, जे मोला जे कोनो मिलथे, उ सबो झन संग मोला मया ले, दोस्ती ले अउ बने ढंग ले रहना बहुत पसंद हे। मोला लगथे, हमर समाज के त्रासदी ई हे कि ज्यादातर लोग मन ला सिर्फ हवा म तैरना पसंद हे, मतलब कुछु ऐसे कि मैं वो बने लोग मन में काफी बने हूँ। फेर ई ऐसे समूह चाहथे, जेकर करा मैं तुच्छता ले देख सकय या ऊ अइसे झन मन ला चाहथे, जेकर संग ऊ दूसर ला तुच्छ जान सकय। मोला लगथे, हमन ला ई बात ले सतर्क रहे ल चाही, काबर कि जब हमन प्रभु के लोग मन ले अयोग्य बर्ताव करथन, त प्रभु ह ऊ बात दिल म लेथे। ऊ सबो झन ऊपर एक जइसे मया करथे। हर झन के खुशी मोर खुशी जतका अहम हे। हमन हर बात में सही नइं होथन, कोनो भी नइं होथे। फेर हमन ला दूसर के सुने बर हमेशा तैयार रहना हे, सीखे बर तैयार, अउ हमन ला सेवा करे बर तैयारी रखे ल चाही। मोला लगथे मैं तुम्हर मदद नइं कर सकथों, फेर मोला तोर से पूरा हमदर्दी हे। याकूब के पत्री म बाइबल कहिथे कि सच्चे धार्मिकता शुद्ध अउ दाग रहित, मतलब जे प्रभु ला ग्रहणीय हे, ऊ कइसे तरह के धार्मिकता प्रभु ला ग्रहणीय हे? का प्रभु ला ई मान्य होही कि मैं चर्च में जाके सबले आगू बइठंव अउ दूसर लोग मन के न्याय करंव अउ फेर घर जाके प्रचारक के बारे में बोलंव? का प्रभु ला ई मंजूर होही? उहाँ लिखे हे कि अनाथ विधवा मन के ओकर संकट म सुधि लेव। ऊ चाहथे कि हमन लोग मन से मिलेन। आप यूहन्ना 13 के उल्लेख करे रहे हो, जब यीशु हाँ। कमरा म गीस, तब ओकर चेला मन एक दूसर ले नाराज रिहिस। कारण रिहिस कि ओमे बड़े के हे, बने के हे, हाँ। पसंदीदा के हे। इंसान के स्वभाव अइसनेच हे, अइसे हे कि ऊ खुद म मगन होथे। मैं अउ मैं घलोक, हमन बर आत्मकेंद्रित होथन। अउ यीशु ऊ कमरा म घलोक गीस। ऊ बखत म ऊ ऊपर के कमरा म गीस। ऊ सलीब ऊपर जाय के तैयारी म रिहिस। अउ मोर बर रोचक बात ई हे कि ओहा अपन चेला ला दे होय ई आखिरी मिसाल रिहिस। त एक दूसर के सेवा करव। आप अगर एक दूसर के संग चल नहीं पाहू, खुद ला अगर दूसर ले श्रेष्ठ मानव, त आपके द्वारा दूसर तक सुसमाचार कइसे जाही, बतावव? अउ ऊ रात यीशु ह ओला ऊ अनमोल सबक सिखाइस, अउ ऊ नीचू झुकिस, ओह अपन बाहरी कपड़ा निकालिस। जब मैं ई चित्र ला देखथंव, त हमेशा सोचथंव कि मोला का निकाले के जरूरत हे। दूसर के सेवा बर मोला कुछु निकाले के रखे ल होही। आपके बताए कहानी मोला सुरता हे। तुमन ला आशीष मिले। जानथव, हाँ। कई हफ्ता मैं किराना के दुकान ऊपर रहेंव, ट्रॉली बीच म रखे रिहिस। अउ मोला बहिनी जायस के बात सुरता आइस। अउ मोला सुरता हे, मैं ह ट्रॉली सही स्थान पर रखे हंव। अउ एक आनंद के बारे म आपके विचार अद्भुत होथे, अउ खुद के बारे म नइं होथे, दूसर के फिकर करे के बारे म होथे। आपके बात सच हे। छोट-छोट काम करे के निर्णय जानबूझ के लेल पड़थे। ई दीनता के प्रभाव होथे। आप लोग मन से जइसे बर्ताव चाहत हो, वइसने बर्ताव आप ओकर से करथव, त ऊ सच्चा मया होथे। अउ देखव, बच्चा घलोक स्कूल म ई खेल खेलथे, देखव अउ बताव। फेर मसीही लोग मन अक्सर बताव फेर देखव झन के खेल खेलथव। हमन ला सबो झन ला बतायल बने लगथे कि प्रभु आपसे बड़ मया करथे, आप ला मसीह ला अपनायल चाही। फेर होथे ई हवय कि हमेशा नइं होथे, फेर अक्सर अइसे होथे कि हमन सच्चा मया दिखात नइं हवन। अउ देखव, आप कतेक घांव हमर संग देश के बाहिर जाथव, हमन घलो कई जगह सेवा करथन। फेर सच कहे तो कुछु लोग मन अतेक चोट खाए होथे कि प्रभु आपसे बेपनाह मया करथे, अइसे ओकर से कहे के बाद घलोक ओखर ऊपर कोनो असर नइं होथे, ऊ जड़ तक नइं जाथे। आप ला परमेश्वर के जीवित मया के एहसास ओला करवायल चाही, ओकर सेवा करके, ओला भोजन देके, ओकर घाव बांध के, ओकर देखभाल करके। कोनो ह कोनो तरह ले आप ला ओकर मन ला स्पर्श करायल होही अउ घांव-घांव तब ओला समझही कि आप दिखावा नइं करथन। फेर आप ओला बता सकथव कि प्रभु के कारण ही मैं इहाँ हंव, ऊ मोर में रहिथे, ऊ चाहथे आप ओला पहिचानो। देखा जाए त मैं आपके मदद नइं करथंव, प्रभु मोर द्वारा मदद करत हे। फेर देखो, अक्षरशः लाखों लोग मसीह ला अपन उद्धारकर्ता के रूप में अपनाही। फेर ओकर बर हमन ला समझे ल होही कि ये सिर्फ लफ्ज ले नइं होही, ओकर संग जरूरत हे ठोस कदम उठाए के। प्रभु यीशु केवल बोल के घलोक चेला मन के पाँव धो सकत हे। हाँ। वो खड़ा होके यदि अतका घलोक कहिते कि हाँ। गोड़ साफ हो जाए, बूम, हव, उ सबके गोड़ साफ हो जाथे पल भर म। फेर वो ओकर आगू झुकिस अउ वो नीचू झुकिस अउ ओकर गोड़ ला धोइस। कमर ला गमछा बांधिस। इही रुमाल ले ओहा गोड़ पोछिस। हाँ। जब तक हमन लोग मन के जरूरत ला जान के ओकर तक नहीं पहुंचथन, तब तक कोनो लाभ नहीं होही। आप बिल्कुल सही कहे हो। त पास्टर, मोला लगथे कि सीखे के इच्छा ना होना ही घमंडी होए के एक ठन काफी अहम लक्षण है। आप एक ठन शिक्षक हव, मैं भी टीचर हूँ। फेर प्रभु ह मोर में ऐसे काम करिस कि मैं कोनो ले भी सीख सकथव, अउ ऐसे करना मोला पसंद नहीं है। आप ला का लगथे, सीखे के मनोवृत्ति कतका जरूरी है? मोला लगथे, ये मामला म विचार पक्का होय। कते घांव आपके संग जे होथे, वो आपके कारण प्रभावित नहीं होथे, सच्ची बात है, बिल्कुल सच्ची बात है। बताही। अउ मोला लगथे, जब आप लोकमन के इर्द गिर्द होथव, त आप सीख सकथव, आप मजबूत होथव, आप ला जरूरत समझथे। तेकर सेती मोला सेवा बर बाहिर जायल पसंद हे या ड्रीम सेंटर के हिस्सा बनेल पसंद हे। ऐसे लोग मन के सेवा करके जीवन ला सोच दिशा म मिलही। ई सच हे, तेकर सेती मोला अलग-अलग जगह में जायल पसंद हे, जिहाँ जरूरत हे अउ दर्द हे, अउ आप ला एहसास होथे कि आप कतेक आशीषित हवव, अउ आप ला खुद ला दीन बना के झुके के कतका जरूरत हे। अउ इही बात म आप कठोर अउ आलोचक होए के बचव। देखव, आलोचना करे वाले कभू भी कुछु नहीं सीख पाथे। आप सोचथो सीखे जैसे कुछ नहीं, सब कुछ जानथो। आप ला जे कुछ लगथे वो दूसर ले ज्यादा सही है। तेकर सेती लोग मन सीखे बर ज्यादा उत्सुक नहीं होथे। ओला कुछ बताए के यदि आप कोशिश करो तो बहाना खोजथे। ओमन ला यही सुनना पसंद है, "आप बड़ बने हो, आप बड़ बने हो।" तब ओकर आत्मा सुखी होथे, ओकर घमंड पहिचाने म ज्यादा बखत नहीं लगथे। पर मोला पता है कि मोला ई बात ले नफरत है। अब ई विषय में मोला दूसर मन से बात करे के जरूरत नहीं है, मैं खुद से बात करथों, काबर कि मोला ई बात ले नफरत है, अउ मैं ई जानथों कि यदि मोर भीतर हमेशा दीनता नहीं रहे, तो प्रभु मोर द्वारा जे काम करे ल चाहथे, वो काम मोर द्वारा कभो नहीं कर पाही। अउ मोर ख्याल ले एक ठन अहम गुण है, जे हमन ला सीखे के जरूरत है। सच देखा जाए तो सबो पाप के जड़ कोनो ह कोनो घमंड म होथे, ओमे होथे कि हमेशा मैं, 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 मैं करथों। अउ ओ मूल पाप रिहिस जे शैतान ह करे रिहिस, जेकर कारण प्रभु के उपस्थिति ले उ दूर होइस। एक समय म उ सुंदर स्वर्गदूत रिहिस, हर तरह के संगीत ज्ञान ले उ युक्त रिहिस। फिर ओह कहिस, "मैं प्रभु के आसन ले मोर ऊपर ऊंचा करहूं," मैं, मैं, मैं कहत रिहिस। फिर कुछ वचन में उ पांच घाव कही रिहिस, अउ प्रभु कहिथे, "ते जे नइ हवस, वो मैं तोला दिखाहूं।" अउ प्रभु ह ओला नीचू पृथ्वी ऊपर फेंक दिस। तेकर सेती आज हमन लोग मन के प्रोत्साहन देल चाहत हन कि प्रभु ह सबो कुछु है, ये ध्यान में रखो। ओकर सिवाय हमन शून्य हवय। सीखे के चाहत रखो, लोग मन ले बने तरह पेश आओ, ओकर सेवा करो, अउ आप आशीष बनहू, अउ आपके जीवन घलोक समृद्ध बन जाही। बिल्कुल सही। अउ लोग मन का कहिथे, एकर ऊपर विचार करो। मतलब, दीनता नहीं होथे, बल्कि नम्रता, यानी आप जे होए, ओकर से खुद ला ज्यादा या कम ना समझना, या खुद के बारे म अलग भ्रम म झन रहव। खुद ला मसीह म देखव, सलीब देखव, मसीह के काम ला देखव, जेकर से आप सही पायदान ऊपर आहू अउ लोग मन बर उपयोगी होही। घमंडी इंसान संग बखत बिताए ज्यादा मुश्किल बात नहीं सकथव। आप वाकई में छिप नहीं सकथव। अउ आपके बात ले मैं अलग तरीका ले कहता हूँ, हाल ही में पढ़े हूँ कि घमंड या दीनता आगे, यानी खुद के बारे में तुच्छ विचार नहीं करना, फिर खुद ला बिल्कुल कोनो स्थान नहीं देवो। दूसर शब्द में खुद ला अपन दिमाग ले बड़ दूर खदेड़ देवो। अउ जानथो कतेक बरस तक मोर म भरे रहे। सच कहो तो मैं खुद ले ऊब गे रहें। अब ई मोर बर्दाश्त ले बाहिर है। मोला लगथे कि हमन ला उ मुकाम तक पहुंचना है, जिहां हमन सीखबो प्रभु सब कुछ मोर बारे में नहीं है। तेकर सेती मोला जो करना है मोर संग करो, अउ मोला ई सेवा सौंपो जे आप ला मोर से करवाना है। मोला कोनो भी अहम ओहदा की चाहत नहीं है। जब तक मैं आपके इच्छा ले हर काम करहूं तो खुश रहूं। हाँ, सुबह उठ के प्रभु ले ही कहो, प्रभु सबो आपके बारे में। आमीन। 1 यूहन्ना 2 आयत 15, तेह न त संसार ले अउ न संसार के वस्तु ले मया रखो। यदि कोनो संसार ले मया रखथे, त ओमे ददा के मया नइ है, काबर कि जे कुछु संसार में हवय, अर्थात संसार के इच्छा अउ आँखी के अभिलाषा, मया के लालसा बर तरसना अउ जीविका के घमंड, जेकर बारे म विस्तारित बाइबल विस्तार ले बताथे, लिखे हवय, खुद के स्रोतों ऊपर निर्भर रहव या सांसारिक बात म निश्चिंतता खोजव। ई बातें प्रभु ले नइ आथे। देखो, आज हमर समाज म जे समस्या चलत हे, उ हे कि ज्यादातर लोग मन अपन देखभाल बर संसार ऊपर निर्भर रहिथे अउ प्रभु ला एकर से सख्त घृणा है। प्रभु नहीं चाहते हमन सरकार पे निर्भर रहन, वो चाहते हमन सिर्फ ओकर पे निर्भर रहन। पता नहीं आप ह एकर ऊपर गौर करे हो या नहीं। अउ ई कहिके मैं कोनो ला अपन निशाना नहीं बनावत हूँ, फिर मैं खुद ही मानता हूँ कि गरीब मन के देखभाल ही सरकार की जिम्मेदारी नहीं है, फिर ये चर्च की जिम्मेदारी है। देखो, हर उ बात पर पैसे फेंकथे अउ उमे से कुछु पइसा अइसे कार्यक्रम के शीर्षक ऊपर खर्च करे जाथे अउ हर कोनो अइसे काम बर पइसा देल चाहथे, फेर जेमन वाकई म गरीब हे या जे विधवा मन ला सहायता चाही, ओकर हमन मदद करेन अउ प्रेरित मन ह सिखाइस कि हमन कइसे ई लोग मन ला पहिचानेन अउ ओह अइसने कहिस, "तेह काम नइं करे हव, त खावव झन।" मैं आप ला सिर्फ बताए के कोशिश करथों भाई कि आपके जीवन बर प्रभु के खास योजना है और प्रभु ऊपर निर्भर रहे बिना हमर संग कुछु बने नहीं हो सकथे। संसार में जिहां कहूं आप मोला सुनथो, सुनो, प्रभु ऊपर निर्भर रहो, प्रभु करा आओ। हमर देखभाल बर हमर संसार के कोनो भी बात म जतका ज्यादा निर्भर करबो, ओतेक घाव प्रभु ह हमन ला दिखाही कि ओ बात म कतेक दुर्बलता है, उ प्रतिबद्ध है। मोर जीवन म मैं घलोक ई पाए हौं कि यदि मैं कोनो, फेर मैं अब अइसने नहीं करथों, फेर अइसे कतेक मोड़ आथे मोर जीवन में, जब मैं ज्यादा निर्भर होथों। कई बार कोनो इंसान ऊपर या कुछ लोग मन के समूह ऊपर या मोर मितान मन के समूह ऊपर, तब मैं ह देखे हौं कि प्रभु मोला ओकर मन के कमजोरी दिखावत हे, जेकर से मोला गंभीर चोट पहुंचही, काबर कि ओ मोला निराश अउ हताश करथे अउ ओमन मोर बारे म बात करके मोला बदनाम करथे। मोला काफी बखत लगिस ई जाने बर कि अइसे काबर होथे, काबर कि मैं कहते, "प्रभु, अइसे कइसे हो सकथे?" अब प्रभु ह मोला बताए हे कि तेंह लोग मन ऊपर ज्यादा निर्भर रहिथस। देखो, कोनो भी इंसान ले रिश्ता जोड़त समय आप शुरू म अपन मन में कह सकथो, "ई एक ठन परिपूर्ण इंसान नहीं है, मैं परिपूर्ण इंसान नहीं हौं, आप परिपूर्ण इंसान नहीं हो।" अउ यकीनन अइसे बखत आही जब आप मोर भावना ला चोट पहुंचाहो, अउ तेकर सेती मैं मानसिक रूप ले तैयार हौं, अउ मैं ह आप ला अभी ले माफ करथौं। अपन मन ला पूरा डहार ले सिद्ध करो। एक घाव मैं सोचत रहूं कि मोला अभी भी घलोक सुरता, मैं बिछौना ऊपर लेटे रहूं, अइसे सोचत रहूं, "ओ प्रभु, मैं डेव के बगैर का करूं, डेव के बगैर का करूं, प्रभु, मैं डेव के बगैर का करूं?" अउ सोच के मोला घबराहट होए लगिस, "मैं डेव के बगैर का करूं?" अउ जानथो प्रभु का कहिस? वो बोलिस, "उही करहू जे तो अभी करथस, काबर कि वो डेव नहीं है जे ह तोला थामे है, मैं हौं।" अब हमन एक दूसर ले बड़ मया करथन अउ हमन ला मिल के वो सब बदलन शुरू करना रहिस। अउ फिर हमन अइसे नहीं सोच सकथन कि आपके बगैर मैं का कर सकथों, सिर्फ प्रभु ऊपर निर्भर रहो। सिर्फ प्रभु ऊपर निर्भर रहो। खैर, आमीन। हालेलुया। जीविका के घमंड, नीति वचन 6:11। का ई ठीक हवय कि मैं घमंड ऊपर छोटे संदेश देवं भाई? शायद एला सुनना अब्बड़ मजेदार नहीं होही, फेर मददगार होही। मोला आप ला बताना है, मोला नहीं लगथे नम्र होए से ज्यादा मुश्किल कोनो अउ बस हो सकथे भाई। नीति वचन 6:16, ई छह वस्तु मन ले प्रभु ला नफरत है। फिर सात ठन है जेकर से आप ला घृणा है। सातवां बात है, भाई मन के बीच में झगड़ा शुरू करना घमंड के कारण होथे। प्रभु ला जे बात ले घृणा है, ओमे सबले पहली है घमंडी ले चढ़े होए आँखी, उ आत्मा जे खुद ला दूसर ले बड़े मानथे, अउ दूसर ला तुच्छ मानथे, अउ दूसर ला तुच्छ मानथे। वाह! एकर अर्थ हमन खुद ला दूसर ले बने मानथन। हर चर्च के संगठन खुद ला दूसर चर्च ले बने समझथे। जब एक ठन वक्ता मंच ऊपर दूसर चर्च के आलोचना करथे, त मोला बड़ दुख होथे। मैं आहत होथंव, जब कोनो वक्ता दूरदर्शन के वक्ता मन के मजाक उड़ाथे, उ मोला अउ मोर बारे में कुछु नहीं जानथे। ओला कोनो कल्पना नहीं है कि टीवी ऊपर अइसे रहे में कतका बड़े जिम्मेदारी है, कतका बड़े जिम्मेदारी होथे अउ बिल भरे बर प्रभु ऊपर रहे ल पड़थे अउ लोग मन के अइसे टिप्पणी के पाछू वजह होथे ओकर घमंड अउ ओकर ईर्षा, जे शुरू होथे घमंड ले। हव, उहे ईर्षा ले भी। उ समृद्धि प्रचारक, मैं चाहत हूँ कोनो मोला बताए उ का है भाई, मोर ऊपर उ लेबल लगे है। अउ मैं नइं जानथंव लोग मन अइसे काबर कहिथे, काबर कि मैं प्रभु के वचन के अनुसार सीखथंव। मोर मानना हे प्रभु लोग मन ला आशीष देल चाहत हे। फेर ओकर से ज्यादा वो चाहथे हमन ओकर ज्ञान में बढ़ेन और परमेश्वर के राज्य के फलदायी नागरिक बनेन और परमेश्वर के वचन के रोज अध्ययन करेन और बढ़िया इंसान बनेन। मसीहत के तमाम गुन ले यदि आप अपनाल चाहत हो, तो खोजो दीनता, नम्रता, सौम्यता अउ लीनता, काबर कि ई स्वभाव प्रभु यीशु के हे। आप शायद कभू नइं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।